दिक्खो, किसान दा बेटा किसान खेतर च मरदा ते बच्चा ओह्दा आर्मी च होंदा हा। ठीक ऐ, हून इ'नें भर्तियां इ'नें बंद करी दित्तियां। ठीक ऐ, अग्निवीर आई जाने हून। और खास करियै में गलाना चाह्न्नां कि इस बार्डर च इलाके दे बिच बेरोजगारी दर जम्मू कश्मीर च 32.1% होई दी ऐ, 32.1%। ते कुआरापन इन्ना होई गेआ कि पिंडे पिंडे मुड़े कुआरे ते ओह् ब्होआ दे निं ऐ। ओह् बी पूरे ब्लाक च पवै, जां बाढ़ आवै ते जां सोका पवै, ओह् इत्थै होएआ निं। साढ़े इत्थै होंदा कदें आई बाढ़, इ'नें आटोमैटिकली किसानें अकाउंट चा पैसे कढाई, सानूं पता लग्गा, अस गे डिप्टी कम्म करोआने। में आखेआ, "ओह् लुट्टी ओड़ेआ, किसानें अकाउंट च पैसे कड्ढी ओड़े।" उ'नें भी टैंडर इं'दा जेह्ड़ा इत्थै कैंसल करवाया। इ'नें इक स्कीम बनाई ही, प्रधानमंत्री फसल बीमा योजना। प्रधानमंत्री, इ'नें भिन्न भिन्न कंपनियें टैंडर दित्ते, ओह् असें मिलियै इं'दा टैंडर कैंसल कराया। इ'नें केह् कीता, जि'नें केसीसी लोन लेदा हा, तुस सर्वे कराई लैओ, उं'दा आटोमैटिकली अकाउंट च पैसे कड्ढी ले। करा दा ऐ, सुसाइड करा दा कि अगर ओह् 100 रपेआ ला दा ते उसी 100 रपेआ बी निं आवा दा, उसी उल्टे 80 रपेऽ आवा दे जां 50 रपेऽ आवा दे, ते तां ओह् आत्म हत्या करा दा। लोक, किसानें गाजी बज्जी आखेआ, "भाई जाओ मोदी जी, आओ वोट पाओ, एह् जानदे न स्वामीनाथन रिपोर्ट, क्योंकि अस जानदे स्वामीनाथन रिपोर्ट केह् ऐ।" नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते में आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। अज्ज जिस शख्सियत जेह्ड़ी साढ़े कन्नै बैठी दी ऐ, ओह् इक ऐसे संस्था कन्नै जुड़े दे न, अन्नदाता जेह्ड़े किसान जि'नेंगी आखदे, उं'दे ओह् रैहनुमा बनियै ते उं'दी चिंता करने आह्ले नेता न और कांग्रेस पार्टी दे किसान सैल्ल दे जेकेयूटी दे वाइस चेयरमैन बी हैन एह्। ते इं'दा तारुफ एह् ऐ, एह् न श्याम लाल घनश्याम शर्मा। एह् बार्डर दे रौह्ने आह्ले बी हैन ते कठुए च बी इं'दा काफी नांऽ ऐ और पिछले 20 साल दा एह् सोशल कम्म च लग्गे दे न और लोकें दे सोशल कम्म करांदे न। खासकर किसानें दी गल्ल करचै ते किसानें दे केई मुद्दे एह् हर फोरम उप्पर चुकदे न। उं'दे किसानें दे खेत कोला लेइयै उ'नेंगी देश दी राजधानी तक दे इ'नें उं'दे मुद्दे चुक्के और राष्ट्री किसान संगठन कन्नै बी एह् वाबस्ता रेह्। जी, घनश्याम जी, थुआढ़ा स्वागत ऐ गुलिस्तान डोगरी च। बड़ा बड़ा शुक्रिया महाराज थुआढ़ा। एह् तुस एह् दस्सो कि जेह्ड़ी मौजूदा इसलै समें च किसानें दी हालत ऐ साढ़े, जि'यां किसानें गी सरकार जेह्ड़ी मौजूदा सरकार ऐ इसलै केंद्र च जां स्टेट च, इ'नें इक टीचा लेदा हा कि मित्थे दा हा कि 2022 च किसानें दी आमदन डबल करनी ऐ। क्या ओह् आमदन डबल होई? दिक्खो, जदूं 2014 च इलैक्शन हे ते साढ़े हानरेबल प्राइम मिनिस्टर न जेह्ड़े इसलै मोदी साह्ब, ओह् हीरानगर आए हे। सारें कोला पैह्लें हीरानगर उ'नें जलसा कीता। ओह्दे भाशन सुनियै बड़ा अच्छा लग्गा सारें गी। और लोकें दबियै उ'नेंगी वोट पाए। उ'नें गल्ल कीती कि स्वामीनाथन रिपोर्ट जेह्ड़ी, ओह् अस लागू करगे ते 2022 च जेह्ड़ी किसानें दी इनकम ओह् डबल करगे अस। सानूं लोकें गी बड़ी शैल गल्ल लग्गी, किसानें गी बड़ी शैल गल्ल लग्गी। किसानें गाजी बज्जी आखेआ, "भाई मोदी जी दा बी वोट पाओ, एह् जानदे न स्वामीनाथन रिपोर्ट, क्योंकि अस जानदे स्वामीनाथन रिपोर्ट केह् ऐ।" जी। स्वामीनाथन रिपोर्ट एह् ही कि किसान गी लागत मूल्य नेईं मिला दा, कि किसान सुसाइड कैं करा दा। जेह्ड़े एक्सपर्ट हे स्वामीनाथन, उ'नें आखेआ, "सुसाइड कैं करा दा ऐ? सुसाइड करा दा कि अगर ओह् 100 रपेआ ला दा ते उसी 100 रपेआ बी निं आवा दा, उसी उल्टे 80 रपेऽ आवा दे जां 50 रपेऽ आवा दे, ते तां ओह् आत्म हत्या करा दा।" लोकें बड़ी शैल गल्ल लग्गी, लोकें दबियै वोट पाए। ते हून 2022 आई गेआ ते जेह्ड़ी किसानें दी हालत 2014 कोला पैह्लें ही, एह् ओह्दे कोला बी बदतर होई गेई। इन्नी बुरी हालत होई गेई किसानें दी कि किसान फसल राह्ना ही बंद करी गे। ते खास करियै में पूरे हिंदुस्तान दी गल्ल निं करगा, जम्मू कश्मीर दी गल्ल में करगा कि इत्थै तिन्न रीजन पौंदे न। इक माउंटेन एरिया ऐ, हिली एरिया ऐ, कंढी एरिया ऐ ते अंधड़ एरिया, बार्डर एरिया किसानें दी। इत्थूं दे किसानें दी अलग-अलग प्रॉब्लम न, जेह्ड़ी में पिच्छे 10-12 सालें च दिक्खियां, उ'नें हाईलाइट बी कीता। प्हाड़ी इलाके दे किसानें दी अलग प्रॉब्लम ऐ इत्थें, कंढी इलाके दे किसान, कंढी किसानें ते लोकें अपनी जमीन राह्ना ही बंद करी दित्ती दी ऐ। तुस सर्वे करेओ कि कंढी खेड़ी लोकें जमीन छड्डी ओड़ी, ओह् ड्यू टू जेह्ड़े जंगली जानवर न, क्योंकि जंगली जानवरें सारी फसल तबाह् करी ओड़ी उं'दी। ओह् कनक लांदे न, मक्क लांदे न, ओह् निं होन दिंदे। ते ना ही इरीगेटेड ऐ उत्थै कोई साधन, खत्म होई गेई कंढी जमीन इत्थै साढ़ै। आंधड़ दी गल्ल आई, ते अंत च जमीन बी खत्म होई गेई। पिछले त्रै त्रै फसलां तुसें दिक्खियां तबाह् होई गेइयां ते इस बारी जेह्ड़ी बासमती तबाह् होई गेई। कनक तबाह् होई जंदी हर साल, हर साल फसल तबाह् होई जंदी। इ'नें इक केंद्री सरकार ने, थुआढ़ी चैनल माध्यम थ्रू में गलाना चाह्न्नां, क्योंकि में मेरी गैहराई कन्नै स्टडी कीते दा इस किसान, केह् इं'दे इशू न। एह् घनश्याम जी, इस बारी जेह्ड़ी सरकार ने जेह्ड़ा ते धाना दा समर्थन मुल्य बधाइयै कड्ढेआ, जि'यां 2060 रपेऽ उ'नें इक इस बारी कड्ढेआ। काफी सारी मंडियें च अज्ज बी अस दिक्खा दे, जि'यां सोशल मीडिया पर बी जि'यां आंदा रौंह्दा कि किसान बड़े खुश न कि उं'दी फसला दा इस बारी रेट जेह्ड़ा कड्ढेआ, ओह्दे कन्नै ओह् खुश न। क्या एह् आमदनी गी बधाने आस्तै इक सरकार दा इक बड्डा कदम निं मनदे तुस? में इसी बिल्कुल निं कदम मन्नना। अगर गैहराई कन्नै जाया जाए ते में थुआनूं गल्ल करा दा हा, गल्ल कटोई ऐ कि इ'नें इक स्कीम बनाई ही, प्रधानमंत्री फसल बीमा योजना। अच्छा। प्रधानमंत्री, इ'नें भिन्न भिन्न कंपनियें टैंडर दित्ते, ओह् असें मिली जंदा, टैंडर कैंसल कराया। इ'नें केह् कीता, जि'नें केसीसी लोन लेदा हा, तुस सर्वे कराई लैओ, उं'दा आटोमैटिकली अकाउंट च पैसे कड्ढी लेने। नेईं, जि'नें इंश्योर ओह् कराए दा होऐ ते किस्त ते जानी गै नुहाड़ी। पर किस्त, मेरी गल्ल ते सुनो ना, उ'नें कोला कोई नहीं दित्ता भी किस्त कट्टनी ऐ, पर इ'नें दित्ता कक्ख निं ना, अज्ज तक दित्ता कक्ख निं इ'नें। ओह् इंश्योरेंस नांऽ पर। क्रॉप इंश्योरेंस हा ओह्। हां। ते ओह् जिसलै फसल तबाह् होंदी और तबाह्, ओह्दे च रीजन रक्खे दे हे इ'नें कि कुदरती तौर तबाह् होऐ, अच्छा। आसमानी बिजली पवै, ठीक ऐ। ओह् बी पूरे ब्लाक च पवै, हां, पूरे ब्लाक। जां बाढ़ आवै ते जां सोखा पवै। ओह् इत्थै होएआ निं। साढ़े इत्थै होंदा कदें आई बाढ़, इ'नें आटोमैटिकली किसानें अकाउंट चा पैसे कढाई, सानूं पता लग्गा, अस गे डिब कम्म कोल। में आखेआ, "ओह् लुट्टी ओड़ेआ, किसानें अकाउंट च पैसे कड्ढी ओड़े।" उ'नें फ्ही टैंडर इं'दा जेह्ड़ा इत्थै कैंसल करवाया। ते पूरे हिंदुस्तान च बड़े बड़े घोटाला होए दा ऐ। प्रधानमंत्री, जि'यां तुसें गल्ल गाई कि भाऽ बड़ा अच्छा मिला दा, जेह्ड़े किसानी करदे ना, उ'नेंगी तुस पुच्छो, इसलै डीजल केह् भाऽ, बुआई केह् भाऽ ऐ, हैल दा इ'नें रेट इ'नें बधाई ओड़ेआ, क्वांटिटी 45 किलो करी ओड़ी। अच्छा, 6 म्हीने किसान उसी मेह्नत करदा, पिच्छों पेई जंदी बमारी, दवाइयां पाई पाई, ओह् पाई पाई, खर्चा तुस एवरेज करो ते कक्ख निं बचा दा, कुछ बी निं। अगर इं'दी ध्याड़ी लाओ ना किसानें दी, उ'ऐ खाने जोगा बचा दा, ते बाकी होर कक्ख निं बचा दा। 2000 रपेआ सम्मान निधि जेह्ड़ी देआ दे न। नेईं, असें दिक्खेआ कि पैह्लें पिंडें च जेह्ड़े किसानी करदे हे लोक, जि'यां जिमींदारी पिंडें च गै होंदी मती, शैह्रें च ते होंदी निं, पर उं'दा जेह्ड़ा रैह्न सैह्न ऐ हून पिंडें च, ओह् शैह्रें आह्ले लोकें कोला बी जैदा स्टैंडर्ड होई गेदा। बड्डियां बड्डियां कोठियां, पिंडें च जाओ ते इ'यां लगदा कि अस कुतै शैह्र दी कुतै पाश कलोनी च आई गेदे। पैसें दे बगैर थोह्ड़े बनदियां। क्या उं'दा लोकें दा लिविंग ऑफ स्टैंडर्ड काफी बधेआ। जिं'दे घर इक गड्डी निं होंदी ही, सैकल निं ही होंदा, अज्ज उं'दे घर चार चार गड्डियां खड़ोती दियां, त्रै त्रै ट्रैक्टर न। क्या एह् किसानें गी एह् बिल्कुल निं ऐ। इस सरकार दी बजह कन्नै, सरकारें दी, उं'दी अगर आमदन गै होई ते उ'नें इन्ना कुछ लेआ। एह् जेह्ड़ा छड़ी किसानी पर ऐ ना, जेह्ड़ा छड़ा फार्मिंग पर ऐ, होर ओह्दा कोई कम्म निं ऐ, ओह्दे कोल ते कुछ निं ऐ। तुस मेरे कन्नै चली पयो, जेह्ड़े सर्वे करो, एह् जेह्ड़े गौरमैंट मलाजम होए दे न जां कोई बपार करदे न, ओह् गड्डियां गुड्डियां रक्खी सकदे। किसानी पर अगर तुस आखो कोई गड्डी रक्खा दा ते खिच्चियै फुलके पूरे होंदे न, सिंपल, ओह् बी निं पूरे होआ दे जेह्ड़े हैन। एह् सिर्फ जेह्ड़ी तुस कोठियां दस्सा दे, गड्डियां ले दे जां कुसै घर दा कोई मलाजम होई गेआ। होर हून ते जेह्ड़ा इ'नें कम्म खत्म करी ओड़ेआ, गौरमैंट जाब बंद। दिक्खो, किसान दा बेटा किसान खेतर च मरदा ते बच्चा ओह्दा आर्मी च होंदा हा, ठीक ऐ। हून इ'नें भर्तियां इ'नें बंद करी दित्तियां, ठीक ऐ। अग्निवीर आई जाने हून। होर खास करियै में गलाना चाह्न्नां कि इस बार्डर च इलाके दे बिच बेरोजगारी दर जम्मू कश्मीर च 32.1% होई गेई ऐ, 32.1%। ते कुआरापन इन्ना होई गेआ कि पिंडे पिंडे मुड़े कुआरे ते ओह् ब्होआ दे निं हैन। एह् हालत ग्राउंड लैवल दी जेह्ड़ी पोजीशन ऐ ना, सानूं तुस पुच्छो कि मुड़े ब्होआ दे निं, कोई कारोबार निं रेहा, जमीनां रेहियां निं, ठीक ऐ, नौकरियां रेहियां निं। ते एह् जेह्ड़ा आने आह्ला वक्त ऐ, एह् बड़ा डेंजरस, बड़ा खराब कम्म आवा दा। प्राइवेट इंडस्ट्री इत्थै आवा दी ऐ। इक मुद्दा हा थुआढ़ा, जेह्दे च इ'यै फसल दे मुआवजे लेइयै, ओह् जेह्ड़ा 28 करोड़ रपेआ तुसें मंजूर कराया हा, थुआढ़े संगठन ने काफी जद्दोजहद कीती ही पिच्छें, अज्ज कोला 7-8 साल पैह्लें। क्या ओह् जेह्ड़ा मुआवजे दी रकम, जेह्दे च डीसी साह्ब ने बी आर्डर कीता हा उसलै, और डिवकॉम कोला बी आर्डर कराए तुसें, कोर्ट दी बी डायरैक्शनां दोआइयां, क्या ओह् पैसे अजें तक रिलीज होए? बिल्कुल निं राजीव जी, बिल्कुल ओह् पैसा निं मिलेआ। ओह् 2014 च पूरे हिंदुस्तान च ओह् गै होआ हा, कनक खराब होई ही। ओह् साढ़े एमएलए साह्ब उ'नें असैंबली च सिट्टे लहराए बी ऐ हे, राजीव सरोटिया होरें, कि सारा खराब होई गेआ और हर स्टेट ने मुआवजा दित्ता। ते खास करी साढ़े जम्मू कश्मीर दा पैसा जेह्ड़ा ओह् लैप्स होई गेआ, और कठुआ डिस्ट्रिक्ट दा ओह् सिर्फ 28 करोड़ रपेआ ऐ। ओह् लैटर ऐ, ओह् गेआ, ओह् पैसा जेह्ड़ा टोटल लैप्स होई गेआ। बड़े बारी गुहार लाई डीपकॉम कन्नै बी, शिवदेव सिंह होरें बी, लेकिन ओह् जेह्ड़ा 28 करोड़ जेह्ड़ा ओह् किसानें दा ओह् बिल्कुल जेह्ड़ा ओह् लैप्स होई गेदा। ते जम्मू कश्मीर दे किसान ते इ'नें किसान को समझेआ निं गेआ, क्योंकि छोटा किसान ऐ, ठीक ऐ ना, और मजबूर किसान ऐ। गल्ल करचै सीमावर्ती किसानें दी, क्योंकि जेह्ड़े बार्डरा दे कंढै रौंह्दे न किसान न जां लोक न, ओह् ते इक साढ़े आस्तै इक सुरक्षा दीवार दा कम्म बी करदे न कन्नै कन्नै, ते कन्नै ओह् खेतीबाड़ी बी करदे न। ते उं'दे जमींदारी दे बारे तुस दस्सो, क्योंकि ओह् मती सारी जमीन जेह्ड़ी उं'दे कोल होंदी, 60 टू 70% ओह् सरकार जमीन ही। ते 2018-19 च सरकार ने इक आर्डर कड्ढियै ते उं'दियां ओह् गरदौरियां बी कैंसल कीतियां। हून केइयें जगह उ'नेंगी फसल लाने कोला बी रोकेआ। क्या एह्दे कन्नै किसानें च किन्ना क रोश ऐ? दिक्खो, बार्डर दे इलाके बिच खास करियै इत्थें लोकें कोल बड़ी सारा सरकार रकबा। आम तौर पर दिक्खेआ जे रकबा सरकार निं ऐ, एह् रकबा मालकी हा। एह् कड्ढेआ गेआ, फिर उसी सरकार कीता गेआ। और काफी सारा लोकें कोल सरकार रकबा, और काफी 60-70 साल दे उसी बाह् दे न ओह्। ते इ'नें सरकार जेह्ड़ी आई ऐ, इ'नें केह् कीता कि उं'दी गरदौरी कैंसल करी ओड़ियां। ओह् जमीन एह् खोह्न बी लग्गे, अगर अस रौला नेईं पांदे, जि'यां थुहानूं पता होना कि असें बड़े सारे प्रोटैस्ट कीते, एह् लोकें दे घर सम्मन बी लग्गी पे जान, और असें रौला पाइयै ओह् सम्मन जेह्ड़े रकाए। ते अजें बी डर दा म्हौल ऐ कि साढ़ियां जमीनां एह् चली निं जान, लेकिन अस उं'दे कन्नै खड़े आं और असें उ'नेंगी आश्वासन दित्ते दा कि जिन्ने तक अस जींदे आं, एह् थुआढ़ी जेह्ड़ी जमीनां जेह्ड़ियां तुस एह्दे बाद करा दे ओ, क्योंकि जेह्ड़ा बार्डर दे लोक रौंह्दे, सैकंड लाइन ऑफ डिफैंस ऐ। अगर एह्दे कोल जमीनां निं रेह् ते एह् लोकें इत्थुआं पलायन करी जाना। अच्छा, तुस इक पॉलिटिकल पार्टी दे कन्नै बी वाबस्ता ओ ते ओह्दे कन्नै बी जुड़े दे ओ। क्या थुआढ़ी पार्टी दे बिच किसानें गी लेइयै केह् केह् एजेंडे न जेह्ड़े तुस लेइयै किसानें गी जागरूक करदे ओ, करगे, और केह् अपनियां पालसियां जेह्ड़ियां थुआढ़ी सरकार दियां न, ओह्दे बारे च बी थोह्ड़ी रोशनी पाओ। दिक्खो, कांग्रेस दा म्हेशा इ'यां लाल बहादुर शास्त्री होरें नारा दित्ता हा, "जय जवान, जय किसान" दा। किसानें दे हित ताईं दी पार्टी ही, ओह् कांग्रेस पार्टी ही। गरीबें दे हित ताईं पार्टी ही जेह्ड़ी, ओह् कांग्रेस पार्टी ही। और म्हेशा किसानें गी ओह् लेइयै चलदी गेई। ठीक ऐ, कुतै कताही होई, उं'दे कोला गलतियां जेह्ड़ियां होइयां, किसानें जिन्ना उ'नें उप्पर उट्ठना चाहिदा हा, इन्ने उप्पर नेईं उट्ठी सके। लेकिन प्रयास जेह्ड़ी ऐ ओह् करग। लेकिन इन्न सरकार ने ते किसानें दी जेह्ड़ी ऐ रीढ़ दी हड्डी तोड़ी ओड़ी, युवाएं दी, बेरोजगारें दी और किसानें दी खास करियै एह् रीढ़ दी हड्डी जेह्ड़ी ऐ इ'नें तोड़ी ओड़ी ऐ। क्योंकि तुस इ'यां करदे ओ कि आमदन बधी किसानें दी, अस मन्नेआ कि पैह्लें कोला रेट बधे, लेकिन तुस मंग्हाई अगर स्हाबै नै चलो ते दवाइयां दिक्खो, अज्ज दी डेट च जेह्ड़ा 50 रपेऽ पत्ता होंदा, 100 दा होई गेआ। तेल जेह्ड़ा 50 रपेऽ लीटर हा, ओह् अज्ज 100 रपेऽ लीटर होई गेआ। डीजल जेह्ड़ा 50 हा, 100 होई गेआ। सरेआं तेल जेह्ड़ा 70-80 लैंदे हे, ओह् 200 होई गेआ। कपड़ा टल्ला मैंह्गा होई गेआ। हर हार्डवेयर, साफ्टवेयर, प्लास्टिक, जिन्ना बी समान ऐ, बिजली दा समान लेई लैओ। अज्ज इक कमरा बनाना होऐ, कोई कमरू बनाना होऐ, ते 4 लक्ख रपेऽ कमरे लगदा। जेह्ड़ा 1970 बिच कनक 2 रपेऽ किलो ही, हैं, ते सरिये दा भाऽ बी उदूं कोई 10 रपेऽ किलो हा, ते अज्ज कनक 20 रपेऽ किलो ते सरिया 6500। हजारां गुणा, हजारां गुणा रेट बधे। इट्ट 100 रपेऽ 1000 रपेऽ ही, अज्ज 7000 रपेऽ 1000। ते कनका दा किन्ना भाऽ बधेआ? 2 दा 20। ते एह् हजारां गुणा बधी गेआ। पर इन्ना ज़्यादा अगर जिस स्हाब कन्नै आखो ते उन्ना रेट अगर बधी जा ते लोकें गी, जेह्ड़े गरीब लोक न, उ'नेंगी अग्गें गै सरकार सब्सिडी बी देइयै पालने दी कोशश करा दी ऐ। सरकार 80 करोड़ लोकें गी बड़े घट्ट मुल्ला पर राशन फ्री बी देआ दी ते बड़े घट्ट मुल्ला पर बी जेह्ड़े बीपीएल परिवार न, उ'नेंगी देआ दी। अगर जि'यां तुस आखा दे भला किसानें गी इन्ना मुल्ल देऐ ते सरकार इन्ना बियर करी सकदी ऐ एह् घाटा? बिल्कुल करी सकदी ऐ। अगर 80-80 ज्हार करोड़ रपेआ उं'दा अडानी अंबानी दे कारपोरेटर दा अगर माफ करी सकदी ऐ, 20-20 ज्हार करोड़ रपेआ अगर माफ करी सकदी ऐ, इंडस्ट्रियलिस्ट गी बेनिफिट दे ते एग्रीकल्चर बी इंडस्ट्री ऐ, एह् बी इक साढ़ा अन्नदाता, एह् बी इंडस्ट्री ऐ, एग्रीकल्चर इंडस्ट्री ऐ। अगर इसी बचाना ऐ, अपलिफ्ट करना, इ'नें देने पौना ऐ। इ'नें अपने घरा निं देना, एह् लोकें दे टैक्स दा पैसा इ'नें देना ऐ। हर बंदा अज्ज टैक्स दिंदा ऐ। क्या गरीब, जित्थै राशन दी गल्ल ऐ, बीपीएल ठीक ऐ राशन कार्ड, अज्ज एपीएल दा राशन कुत्थै गेआ? अज्ज खंड कुत्थै गेई? एपीएल दा ते राशन ही बंद करी गे। इन्ने अनाज दे भंडार भरे, समुंदरे सुट्टदे राशन, एह् देन लोकें गी डिपुएं राशन। क्यों बंद करी गे? थुआढ़ा बी खंड बंद होई गेई होनी, मिला दी ऐ खंड, आटा बंद होई गेआ देना मिलना। बीपीएल दे दा आटा खंड, जेह्ड़े एपीएल ऐ ते ओह् कुत्थै जान गे? ओह् एपीएल दा जेह्ड़ा इन्ना, इन्नी बड़ी तदाद ऐ, ओह् कुत्थै जान गी? अज्ज इ'नें सारा किश बंद करी ओड़ेआ। अगर इंडस्ट्री जिसलै लोन माफ करा दी ऐ, एड्डे एड्डे उ'नें बेनिफिट। अच्छा, मेरी गल्ल सुनो, अगर ज्हारां करोड़ दे दफ्तर बनी सकदे न, पूरे हिंदुस्तान बिच अगर दफ्तर एड्डे एड्डे आलीशान बनी सकदे न, ते किसानें दी इनकम डबल क्यों नहीं हो सकदी ऐ? 80 करोड़ दे किसान ऐ इस देश दा जेह्ड़ा, अगर उसी अपलिफ्ट, देश गी मजबूत करना, ते उसी इनकम ने डबल जेह्ड़ी ऐ, ओह् करनी पौनी। दिक्खो जी, जि'यां इ'नें आखेआ कि किसानें दे हित दे बारे च इ'नें गल्लां कीतियां कि सरकार जेह्ड़ी ऐ किसानें दे जेह्ड़े उं'दे हक्क न, उं'दे लेई इन्ने संजीदा नेईं ऐ, जिस कारण किसान जेह्ड़ा ऐ, ओह् म्हेशा पैह्लें बी पिछड़े दा ते हून बी पिछड़े दा, जि'यां घनश्याम होरें आखेआ। पर सरकार दे आंकड़े दे स्हाब कन्नै चलना होऐ ते किसानें दी इनकम पिछले कुछ सालें च बड़ी ज़्यादा बधी ऐ। ते इं'दे कोला अस इ'यै मेद करगे कि ओह् जेह्ड़ियां होर जेह्ड़ियां किसानें दे लेई तुस जद्दोजहद करा दे ओ, ओह्दे आस्तै आने आह्ले दिनें च केह् रोड मैप ऐ थुआढ़े कोल, जे किसानें दी? दिक्खो, जि'यां तुसें गल्ल कीती कि सरकार ने बड़ा कीता, इ'यै सरकार बिच 700 किसान कुचलेआ गेआ और मरी गेआ किसान, 700 किसान। साढ़े कोल जेह्ड़ा रोड मैप इ'यै ऐ, जम्मू कश्मीर दा अस ते जागृत करी सकने आं, लोकें गी अपना मैसेज एह् देई सकने आं कि सरकार गी बजाए सुपर एक्सप्रैस जेह्ड़े बना दे न, बड्डे बड्डे पुल बना दे, ठीक न, एह् बी जरूरी न, लेकिन ओह्दे कोला बी जरूरी ऐ कि तुस जेह्ड़ी ऐ खेती बाड़ी कि'यां महफूज कीती जा, कि'यां इरीगेटर हर घर पानी पजाए। इन्ना हजारां करोड़, खरबां रपेऽ अगर सुपर एक्सप्रैस तुस खर्चा दे ओ, पुलें पर खर्चा दे ओ, ते जेह्ड़ी एह् जेह्ड़ी बेसिक नीड्स ऐ एह्दे किसानें दी, इ'नें कि'यां हर घर पानी, खेतर गी पानी पजाया जा, हर घर कि'यां उसी अपलिफ्ट कीता जा, एह्दे पर दारोमदार, एह्दे पर कोई सोच निं आई कुसै दी कि युवा गी कि'यां अस अपलिफ्ट करगे, एह्ड़े कि'यां बेरोजगारी अज्ज परेशान ऐ किसान दा बच्चा। ते इ'यै अस मैसेज देना चाह्न्नां कि एह्दे पर बी जेह्ड़ा गौर कीता जा किसानें पर। एह् साढ़े कन्नै घनश्याम होर, जि'नें किसानें दे जिन्ने बी मुद्दे हे, उं'दे पर बड़ी विस्तारपूर्वक साढ़े कन्नै चर्चा कीती। ते अग्गें बी थुहानूं होर शख्सियतें कन्नै मलांदे रौह्गे। ते तुस दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी। नमस्कार।